हेलो, राम राम बे छोटी बड़िया ने। अबे मैं आपके अपने संतोष ठाकरान झाज्जर तै, और उम्मीद करूँ सारे राजी खुशी होगे बे, मैं भी राजी खुशी हूँ। और बेबे, न्यू कहा करै भाई भाण का किसने बाट्या, तै अर भाई भाण के तै दुख साझे क्यों है? तै मेरा तै इसा काम सै बेबे, मेरी हो रही है भाभी बीमार। और देखे, वो तो कोई भी सै, छोरी जब को मैं पीहर में भाई आ रही बीमारी हो जाए या कोई हो, तो छोरियां ने काम करण ती बुलाया करै। आके ले भाई छोरी ने बुला लो, कोई कित आती जाती हो, भाभी अपने पीहर जाती हो या मतलब कोई भी हो, तो न्यू कहा करै ले छोरी ने बुला लो, छोरी डट जाएगी कोई दिन, हम यो काम कर लेंगे, या अभी लामणी पीहर सै, के मैं भी सै काम करा करै, तो छोरियां ने बुलाया करै, ले छोरी आ जाएगी, अरे वा आड़ै डट जाएगी, हम यो काम कर लेंगे। तो जीजी कद्दे ते होती आई, तो म्हारे भी मेरी भाभी बीमार हो रही है, तो इब मन्नै उड़ै जाणा पड़े और काम करण खातर। अर बे मेरे बस का जाणा नहीं, वा हो रही थी बीमार, 8-9 दिन हो गए, अच्छी बीमार हो रही थी। तो कही भी बोला, बेबे आ जा और काम थोड़ा बहुत डगवा दिए। मैं बोली, मैं आ तो खूब जाऊँ, पर म्हारे तो कुत्ता कोन्या, म्हारे डॉलर का सूत ना बैठे, मेरे धोरै सै डॉलर कुत्ता, और इसका सूत बैठे कोन्या। ये देखियो रे बे, म्हारा डॉलर, आज डॉलर नहीं, आज म्हारा डॉलर चित्ता हो रहा है, ठीक। तो म्हारे मैं चली जाऊँ तो म्हारे मेरे कुत्ते का सूत कोना बैठे, इसका यो सबका तो डट्या कोना, और डर लागे किसे और के घर यो कदे भाज जाना रे भाई, किसे ने पाड़ पूड़ लेना, तो मैं तो जा नहीं सकती। जी, मन्ने के खेली चाल, और मैं के आज तै खेलूँ या चाल, मैं तो कद्दे ते याए चाल खेलती आई। मैं बहुत चातर लुगाई, या मेरी भाभी गई है, ठीक है, ठीक। तो जी, मैं बहुत चातर सूं। या हो रही थी कई दिन तै बीमार। मैं बोली, मैं कहा, देख जी, आया तो जा कोना, तू न्यू कर, तू ही आड़ै आ जा, यो मेरा भतीजा गया है। अरे, हैं, आ तै कई फोन आ गए थे, बोला, जीजी, आ जा, आ जा। मैं बोली, मैं कहा, ना, मेरी तो पहले भी इसी आदत थी, मेरे चार भतीजा भतीजी हुए ना, दोनों भाइयां के दो दो बालक सैं। मैं तो जब भी इसी ना जाया करती, भाई, पहले बड्डे भाई का बालक होए ना, जब तो मैं सासरे रहा करती, सासू धोरै, तो जब तक मैं जापे में आ गई थी। और छोटे ये भाई का बालक होए ना, जब मैं आड़ै थी, तो मैं तो इसी हूँ बेबे, मैं तो अपनी भाभी ने अपने घरां बुला लिया करूँ। मैं तो अपने घरां ही बुला के जापा, न्यू कहा, काम तो मन्ने ही करना है, तो मैं चाहे क्यूकर करूँ, चाहे थम म्हारे उड़ै बैठ के करूँ, चाहे आड़ै करूँ। तो मैं तो इन्हें जापे में भी आड़ै बुला लिया करती अपनी भाभी ने, बेबे, इब भी मन्नै ना बीमार हो रही है, आड़ै बुला रखी है, 5-6 दिन हो गए। तो मैं बोली, माँ जीजी, घर कोना छोड़ा जा, क्योंकि इब वो डोड न्यू सब ये घर बालक भी सर, शहर का रहना होगा, शहर के रहना में घर कोना छूटते, क्योंकि घर ने ना निरे काम हो जा हैं। और फिर किराएदार सैं, किते पानी की टंकी भरनी, किते क्यां करना, और सुत्ता ना बैठे। आके एक दिन, दो दिन भी घर ने छोड़ के चला जाना, तो न्यू सोच ले, कोई तो मोटर फूके पाओगा, कोई क्यां तोड़े पाओगा, कोई क्यां फोड़े पाओगा, और म्हारा कुत्ता सै यो पड़ोसियां के उलाहने लिए पाओगा। तो मैं तो जाया नहीं करूँ सच्ची, एक दिन खड़ी खड़ी चली जा, आधा घंटा, पौना घंटा, तो बात एक न्यारी बात सै। मन्ने तो इबे 5-6 दिन ताणी भाभी आड़े बुला रखी थी, आड़े डॉक्टर के दिखा दी, डॉक्टर भी आड़े दिखानी मन्ने, क्योंकि डॉक्टर तो दवाई तो मन्ने आड़े ते दिवानी है, न्यू तो सै ना उड़े ते दवाई दवा के इन्ने घरां खंदाऊँ, फिर उड़े ले जाके की सेवा करूँ है। मन्ने तो आड़े राख ली, मैं तो न्यू कर 5-6 दिन आड़े डट जा, मेरा भी काम ना खुटेगा और तेरा तेरी सासू करण आली सै, मेरी माँ सै और भतीजी कर ले काम ने, वा कर लेगी। अरे म्हारे फिर मेरे कुत्ते का कती सूत नहीं बैठा, इब भी न्यू बेरा है, मैं दुकान पे जा सूं, तो ये न्यू देखे जागा मेरे कानी, तू घर तै बाहर जागी। इसका जी ना लागा म्हारे का एक मिनट भी, कित्ते भी। और आज यो देखे के चित्तन मांडन कर रख्या है, आज यो मेरे छोरे का सै ना, मेरा काजल फंस गया। ठीक, और ई के ना चित्तन मांडन काढ़ दिए। देख सारे किते के, ए देख, ई के ना सारे चित्तन मांडन काढ़ के अर यो चित्ता बना रख्या सै। आज न्यू बोला, तू कुत्ता नहीं, तू चित्ता है, चित्ता। ए देखिए, ये काम कर रखे सैं मेरे छोरे ने तो। किसा न्यू शेर बना रख्या, कती न्यू जंगल का शेर। दे भाई डॉलर, और बात कहने की, तू लागे सै आज सुथरा। ठीक सै ना? अर तू खामखा ने काली मान रहा, यो इतनी काली मान रहा बे म्हारा यो डॉलर। अर काज ना बाहर बाथरूम करण भी नहीं जाता, हमने कई बार लेके जा रही, उल्टा भीतर बड़ जा। यो न्यू सोचे सै, मैं आज मैं यो मेरे गैल करया ना तो मैं घणा भुंडा लागूं। बेटा आज तू कती शेर लागे बेटा, शेर, शेर। ठीक, बहुत सुथरा लागे आज तू, बेशक जाया गाल में जा, दिखाया सबने। अर भाव भाव मत भोसिए। ठीक है ना, तन्ने सोचेंगे, अक यो तो सच्चे कुत्ता सै। तू बाहर जागा ना, तन्ने शेर समझेंगे, शेर। के देखना है? ना, कोई कोना, म्हारे तो कोना बैठा आज कोई भी। तो कि धक्के खाता, अंडा थोड़ी लगाम कसे। हमारी पड़ोसन थी, वा हमारी पड़ोसी ने पूछती आड़े थी, बोली, "आड़े सै के?" मैं न्यू बोली, मखा थोड़ी लगाम कसे, न्यू ना छोड़िया। मेरा ऐसा है स्वभाव सै, ठीक सै, सच्ची बुरा भी ना मान्या कर मेरे कहे का। मैं न्यू मजाक सजाक करती रह, देख, आज ही मैं जी आ रहा है, आज आना है माची माची, आज मैं इस तरह कोई तो अपने घर जा, मेरी माँ दुखी हो रही होगी तो ठीक होगी, कहीं इतनी ठीक तो बेचारी ना हुई है। और बेरा है, न्यू कहा करे, छोरी आ ना, छोरी किसे की बीमार हो जा ना, तब माँ न्यू भाजी भाजी आगा आगा हांड्या करे, "ए ना, मेरी बेटी तो बीमार हो रही सै, ले, फलानी चीज बना दूँ, धकड़ी चीज बना दूँ, ए ना बेटी तू काम मत करिए, मैं ना कर लूँगी।" छोरी बीमार हो जा ना, तब माँ भाज भाज काम कर दिया करे। जब बहू बीमार हो जा ना, तो सासू नहीं करया करे, चाहे वह बेशक मेरी माँ सै, मैं न्यू नहीं कहती, पर सासू आराम ना दिया करे बहुआं ने, माया बेटियां ने आराम मिल जाया करे। इब या बहू सै भाई, अपने घर आ जा सै आज। मैंने बोली, 4-5 दिन हो गए डटे ने, मैं आज जागी तो के नाम सै भाई, थोड़ा आराम हो रहा है। तो मैंने कहा, मखा तू जाती काम का लागेगी, तू फिर बीमार होगी, 2 दिन और डटी जा। पर ना सो तो बैठ रहा था, जा सही आज। तो मैंने कहा, मखा बेबे, छोरी तो बीमार हो जा ना किसे माँ की, तो माँ भाजी भाजी हांड्या करे, पर बहू बीमार हो जा ना, बहू ने कोई ना कि सुख दिया करे ना, बहू ने कोई नहीं कह, तू बैठ कर रोटी खा ली। अगले बेटी तू बीमार हो रही सै क ना, कोई ना कोई, बहू तो तन्ने कहेंगे, "ओ, क्या हो गया? रोटी तो पोए देगी, और किमे ना हो रहा, तो चल कोई बात नहीं, यो काम तो करे देगी, ले बैठी बैठी साग तो काटे देगी, और तो किमे लत्यां तो सुखाए देगी, काम ताम किमे ना करवावां तेरे पर, ले लत्यां तार तो ले तार पर ते।" तो मतलब उन्हें बैठण भी नहीं देंगे, उसने काम भी फिर न्यू कहने, काम के सामने ना करवाया, कुछ बीमार हो रही सै या। तो जीजी बहू ने आराम नहीं मिल्या करे कत्ती, छोरी ने आराम मिल जाया करे, बहू ने आराम नहीं मिल्या करे। मैं तो इसने न्यू कहूँ, मखा 2-4 दिन आड़े डट जा और पर या ना डटती, भाई डटती भी के कोना, डांगर ढोर भी सै म्हारे, और घर का भी बतेरा हो जा, गेहूं के ला, वो आ रहा सही सीजन लामणी पैरां का, तो वे गेहूं खड़े सै खेत में, न्यू सै मेरी माँ खेत कन चली जाएगी, तो या घर में तो संभाल लेगी बेचारी, और तो कुछ ना करेगी। तो डांगर ढोर भी सै कई, तो या जी अपने जा सै अपने सासरे, तो मैंने को थे मखा जीजी कर ले तू तैयारी इतना अपने, अर जा। और वाई बात दी देनी होती तो तेरी तिल तागा बांध देती, पर न्यू कहा आपस में ना सुख दुख में तने ननद भावज न्यू काम आया करे बेबे। मैं तन्ने कहूँ कोई भी छोरी हो, अपने पीहर में निभा कर रखनी चाहिए और बना कर रखनी चाहिए। चाहे भाभी, वाई बात है, भाभी बीमार हो जा तो ननद कर दे तो किमे ना बिजली पड़ती, अर ननदा ने भी करना चाहिए। न्यू कहा करे एक आदमी को ना, हम क्यों करा, हमने के ठेका सै ना जीजी, कत्ती नहीं। ये भी किसे की छोरी सै, अगर हम किसे की छोरी सां तो ये भी किसे की छोरी है। भाभियां का भी आर टहर करनी चाहिए। और ऊँ ना करे तो थारी बीमारी में तो जरूर करना चाहिए। न्यू कहा करे, इनने तो पीहर बने रहा करे। ठीक, आ काम न्यू तो कह दे, हम क्यों करा, भाभी आप करेगी। भाई देखो, ऊँ बेशक मत करो, ऊँ जा रही हैं पीहर या कोई बात सै, तो भाभी कर लेंगे। भाई ठीक काम नहीं करते, हम अपने घरा करा, ये अपने घरा करण लाग रही। मगर हारी सै, बीमारी सै, या फिर किते भाई कोई सा वाना टेला सै, तो छोरियां ने काम करवाना चाहिए। हम तो नहीं कहते नहीं करना चाहिए। जैसे जी मैं ऊँ तक दे ना, जूठा कासण भी नहीं ठाया करूँ। जब मैं पीहर जा रही हूँ या मेरी भाभी मेरे घर आ रही हूँ, जब मेरी भाभी मेरे घर भी आ रही हूँ ना, राजी रजी मैं जो कर भाई हूँ आ जा, 2 दिन 3 दिन डटण आ जाया करे। मेरी भाभी तो खूब, मैं भाई म्हारा इसा ही है नंद भावजां का, हम न्यू नंद भाभियां के तरियां नहीं रहा करा। तो मेरी भाभी तो भी 2-3 दिन डटण आ जाया करे, कोसी भी आ जाओ चाहे। अरे मैं कह कहीं बुला लिया करो, आ जाओ 2-3 दिन, मेरा जी ना लाग रहा, ये आ जाया करे। तो जब ये ऊँ आई हो ना बेबे, ये मैं नहीं ठाया करूँ जूठा कासण भी अपना, चाहे 3 दिन डटो, चाहे 4 दिन डटो, चाह तक, पानी तक, रोटी तक, टुक्के तक, कपड़े जूते तक, सब ये आप करया करे। पर हारी बीमारी हो रही हो ना, जब मैं नहीं करण दिया करूँ उन्हें। जब मैंने कहा आराम पे बैठ के खा लिया और आराम पे बैठ के, ठीक हो ले पहला, पाछा कर लिए तू। तो ये भी बीमार हो रही थी बेचारी, थोड़ा सा आराम हो गया इसका, आज या जान लाग रही सै। बेटे छोरियां ने करना चाहिए, न्यू कहा करें, पीहर भाई भावजां ते हो सै, माँ बापां ते ना होते, माँ बापां के तो लाड हो सै सिर्फ। और लेना देना किमे ना मायने रखता, मायने रखे सै आना जाना और मेल मिलाप और प्यार भाण भाइयां का, ठीक। और भाण भाइयां का प्यार जब बस सुथरा लगा करे, जब भाभियां के लिए बना कर रखे, और भाभियां ने ननदां के लिए बना कर रखना चाहिए। ईद न्यू कहा करे, इस रिश्ते ते बड्डे कोई रिश्ते कोन्या, और तो सब खाम खा के सै। तो वे सारियां ने राम राम, मैं घाल दी अपनी भाभी ने।